जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। राज्य सरकार ह प्रदेश के 318 स्कूल मन ला स्वामी आत्मानंद हिंदी माध्यम उत्कृष्ट विद्यालय के रूप म बढ़ाए के फैसला ले हावय। ये स्कूल मन बर कलेक्टर के अगुवई म एक ठन सोसाइटी बनाए जाही, जउन ह स्कूल म व्यवस्था चलाही। प्रदेश म शराब के अवैध निकासी अउ रिश्वत मामला म आबकारी विभाग ह राज्य के तीन प्रमुख देशी शराब बनइया कंपनी अउ आबकारी विभाग के चार झन अधिकारी मन ला नोटिस जारी करके जुवाब मांगे हे। प्रदेश म काली 11 जुलाई ले जनसंख्या स्थिरीकरण पखवाड़ा चलाए जाही। ये दौरान गांव ले लेके जिला स्तर तक विशेष अभियान चला के पुरुष अउ महिला नसबंदी के प्रति फैले अज्ञानता अउ भ्रांति ला दूर करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बालोद जिला के ग्राम भरदार टटेंगा म माता बिंदेश्वरी बघेल के नांव ले बने बिंदेश्वरी पार्क के लोकार्पण अउ उंखर मूर्ति के अनावरण करिन। भारतीय जनता पार्टी ह चुनाव घोषणा पत्र समिति के बाद अब आरोप पत्र समिति बनाए हे। वरिष्ठ विधायक अजय चंद्राकर ला ये समिति के संयोजक बनाए गे हवय। उहें, पूर्व विधानसभा अध्यक्ष प्रेम प्रकाश पांडे अउ वरिष्ठ नेता ओपी चौधरी समिति के सदस्य होही। छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत ए बछर हरेली तिहार म 17 जुलाई ले होही। करीबन 2 महीना 10 दिन तक चलइया ये प्रतियोगिता छह चरण म होही। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह अपन ओडिशा प्रवास के दौरान आज पुरी के श्री मंदिर म भगवान जगन्नाथ के दर्शन करके पूजा पाठ करिन अउ लोगन के खुशहाली के कामना करिन। आज सावन के पहिली सम्मार हे। मौका म राजधानी रायपुर के शिव मंदिर मन म भक्त मन के अब्बड़ भीड़ उमड़े रिहिस। श्रद्धालु मन ह भगवान शिव के जल अउ दूध ले अभिषेक करिन। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। अउ रायपुर जिला के आरंग के तीर चरौदा गांव म काली एकेच परिवार के तीन झन लइका मन के कुआं म गिरे ले मौत होगे। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।